कसूती गर्मी हो रही सै जमा। आगे जाके बता के तू संटी मारेगी। संटी मारण की बात कोनी, देखिए। ने बोली, घर ने चाल, घर ने चाल। उफ। एक घास की रोटी कोनी पाड़ ले रे, खेत में गई बेरा सै, कालजा उखड़ दुखड़ हो गया जमा। तन तो बात आऊं, होड़े ऊपर न पैर कर देती मैं। हाँ, हाँ। घणे न मर गए। अरे वो रामफल के लाग रहे थे, तन्ने कोन देख्या? बराबर में तो लाग रहे थे। लागे रहेंगे रामफल का, रामफल का तो घी खावे सै, और मेरा तो सब किमे लको रख्या तन्ने, के खा लियो? लको रख्या। एक आधा खूड फोड़ अर न गेल न और वो, हैं? तो मन्ने पूछ के ना बो रखे। फोड़ ले, मैं आ जाऊं, मेरा क्यों हो रहा था फिर बाछड़ी की तरह गेल गेले? तो मैं एकला के करूं, हैं? क्यों? तो ना ब्याह था जिद भी तो एकला लाग रहा था, मेरा आया पीछे इसा के तेरा सींग जाम गए। सींग? किसी बात करे है? सींग जाम गए कि ना जाम गए? छोरी, पाणी ल्या दे, घेटवा जमा सुक्या जा है, ले। ए मरेगी, ल्या दे इसने पाणी, जी लिकड़ेगा इसका। जै मैं मरगी ना तो तेरा नानी याद आ जाएगी, मेरा गए बात आवे तने। या भी पूरी कर ले, मर के तो देख तो एक बार। मरे जाऊंगी तो चणिया का मैं पाऊंगी गोस्या बीच में सजी, ठीक सै, और 1 मिनट में लगा देगा अंगारी मेरा। अरे तो मेरा तो पेंडा छुटेगा, 24 घंटा कड़गुण। अरे राम, ये पेंडा छुटाने वाली बात होगी। अरे रांधण खाण मचा रखे है, रांड का समझ में कोनी आवे। पानी पियो, और क्या तो लड़ने इसा गंगा जल पीवण देगी या। बेबे, तड़के गई थी लिकड़ के न, और इस माणस ने तो दया धर्म सै कोनी। हर रांड और भी नोला काढ़ ले, हर रांड और भी नोला। गेला लाग रहा बता मेरा। बाबू, गर्मी देखी सै कितनी है? और के भाभी, तू भी कोर्ट में बैठेगी। ले बेटा, कुर्सी ले। उरे बैठ जा देवर। बैठ जा, बैठ जा, हस्बैंड तो रहते। अरे आ जा ने उरे। बैठ जा, बैठण जोगी सै या। इसने तो पानी पीना कोनी। बैठी थी, पेरा बोल जी, कौन ठाई तने? अरे मन्ने के बेरा थी इसी चंडाल है, नहीं उस टाइम बिठा दूं मैं तो। अच्छा, तो इसने न्यू बेरा पड़ जांदा। अब तू जमाई जी का जी है, जी दिया उठ के भाजे जी। अरे ठीक सै, तू न्यू बता, किस तरह आणा हो गया आज? एक बात सै भाई, इस घर ना आण खातर ना पहले तो मैं कोर्ट में जाऊंगा, लिखवा के लाऊंगा और फिर घर ना वो कागज भेजूंगा। देवर, इसने तो बद्दी बात आवे सै, कदे ढंग की बात करनी सीखी सै के? मन्ने झेल राख्या सै, हर एक चीज होंदी ना तो भाज जाए रे, छोड़ के इसने। तो भाभी तू ही झेल लेगी, म्हारा वाली तो झेल ले, क्योंकि हाँ, या बात तो ठीक है देवर। अच्छा, काम की बात करूं के? अच्छा ना, मैं के दिखूं हूँ तने, तेरी भाभी दिखे है, देख के तावड़ा उसकी साइड देख ले, देख ले, बळ गया, देख ले, मैंने कुछ सोची, देख कोयले हो रे साला के। है माणस खाणा, ये तो छोटा सा आने लग गया था। अरे, इब तो शर्मा ले, बराबर का है यो। फिर? बालक कोनी कोई। हो। तो बराबर का है। बता दे और बता। हाँ। बात की। जो बात करना है ना, उस पर तेरा कोई ध्यान नहीं। बेरा देवर मने। हाँ, बता। के बेरा बता दे लिया। छोरी को रिश्तो खातर चल रही थी बात। पक्का करने की क्या है? अच्छा, फिर, ओहो, या तो बहुत अच्छी बात है। तेरा मुंह में घी शक्कर देवर। फिर? मैं तो न्यू बाट देखूं थी, देखूं। बेरा आ जाए घी शक्कर की कही। तो? हाँ। बेरा कोनी और भी कह तो के मैं? ना, ना। अखाड़े गाम की है। फिर के हो गया? तो ये तो थमने बेरा है सै। खड़ी बोली सै देवर, क्या ते? अरे, ये गोद भरण की कह के वा? पहले न्यू कहा, छोरा ने दूध पियाया हो। हाँ, वो रोकण आला कहंदे होंगे। सर पा धरया करे सै। एक बात है, बूढ़ा हो लिया, दिमाग नाम की चीज कोनी। घुटने में गया दिमाग तो, बस एनू दिखा सै रांड गेला लागी रहा खेत में, यो दिखा इसने 24 घंटे और भाई, लगेगा कि मैं किम्मे कोनी सोचण दे या। एक बार लाग गए पाछे सब क्या की गांठ बांध दे है। चा ल्याऊं देवर बना के, गाढ़ी गाढ़ी, वो पीवांगे बैठ के। मैं भी खेत में आई सूं। मनदीप तो बात करूंगा मैं इस बारे में, और फिर बता दूंगा। पहले सा दोपहर हो रहा है, चाय बनाण गई है, न्यू कोनी कहीं नींबू पानी बना लेऊं, वो तो रांडिया भी घाट नहीं है। अरे या तो मैं जाणू हूँ, भुगत राखी है, मेरा जी जाणा है, ठीक है, दो धेला है कोनी इन बातां में। खाए, बात तो न्यू थी बेटी, मखा ले रेखा तो बतलाऊं, अपना जिया खातर छोरा ना देख्या था। और वो देख के गई थी, तूने यही कही थी भी हम घर में सलाह मिला लिया, हाँ, और फिर बता देंगे। तूने कह दी, अब वही म्हारा छोरी पसंद सै, और ये रिश्ता हमने पक्का सै। अच्छा है माँ। हाँ। ये जिया भी दूसरे घर की हो जाएगी। और ये बेटी, होना ही पड़ेगा, के कर, छोरी की तो जात ए इसी सै। फिर? वो कहा कर, मंडेरे हैं चिड़िया सै, उड़ती आनी डेरे ना लगावे। वो तो सरकारी नौकरी लाग रहा है ना माँ? हाँ, सरकारी लाग रहा है जी बे तो। किमे डिमांड ना करी उन्ने? इबे किमे डिमांड कोनी, उन्ने बस या थी भाई छोरी सुथरी चाहिए, संस्कारी चाहिए, वो अपनी सही जिया। उसमें हाँ, कोई कमी जोट का मिल गई बालक है। और या कही सै भाई थम छोरा सिर पर हाथ धरया और रो के आओ। और भाई फिर हम ब्याह की तैयारी कर लेंगे। फिर कद जाओगे? ये तो बेबे देखो, इब फिर बाबू कद सलाह बनाओ सै, मंदी पर ये जाए होंगे, रो के आऊंगी। ऊं तो माँ इब के तगाजा था, बालक है जिया, और इसके बिना तो मेरा कति भी जी ना लागे। न्यू ए नानी आड़ियां की सै या, मनदीप तो 2 साल छोटी तो सै, दिखा ही कोनी। वाही बात सै, चाहे 10 साल और ना ब्याह तो भी इसे दिखा ही या। ए माँ, घर सुना सुना तो हो जाएगा। बेबे, यो घर तो सुना, वाही बात सै, या जागी तो किमे वाही बात सै, हमारा याना स्याना हो जाएगा। बोला, दादी मेरी पोती होई रहे तीन के तीन। हाँ, न्यू तो ले सही माँ। हाँ, बस तो पड़ेगा। तो कोई दिक्कत ना, मैं तो न्यू ही कहूँ थी, वो मनदीप आ जाए ना, तो उससे ही बात हो जाए। फिर जिया ने पसंद सै कि ना सै? पसंद सै, उसने तो या बात कह दी थी, भाई माँ बाबू करेंगे ओड़े मन्ने मर्जी सै। फिर के कमी छोरे में, सरकारी नौकरी रहा, दाऊ किल्ले आण लाग रे, दाऊ घर बार सुथरा सै, और के चाहिए? नहीं, वो तो ठीक है सै माँ। बालक की जिद न्यू होया करे भाई, ठीक सै, गण मिले की बात है भाई, आगे इनका कर्म। हाँ। Our new रोक टोक क्यां की सै कोनी, बालक आजकल के पैरण ओढ़ण की रहा करे, वा भी कोनी इसके तो भाई किमे पैर वागले नहीं कह दी छूट करी है। आजकल तो बेटियां की ढाल राखें, कोई रोक टोक ना करता। वा कोई दिक्कत ना सै। ना, ठीक है माँ, ब्याहणी है, ब्याहणी। ले ब्यों के अपने को। ये बात इसके आने की सारी ब्याह दी, अपने यहाँ ही रह रही है। तो चाचा सो कहा था, वो बताओ था। नले भाभी न्यू न्यू सै, माँ ठीक सै देवर, बाटे न्यू देखां थे हम तो। और के करां? ना, ठीक है माँ, मैं कहा करे, छोरी तो टेम पे अपने घरां चली जाए ना, वा ही अच्छी बात होया करे। जिबे तो कहा करे, घर क्यां ना दूभर ना होती छोरी, पड़ोसियां ना दूभर हो जा सै। हाय, इनकी ब्याहण की होगी, ब्याहंदे कोनी। ये वो बात इन्हें तो बेरा है भैया, कै साल की होगी। हाँ बाबू, के कहो था? के कहूँ था, एक तो इसमें बैठक में कूलर ल्या के धर दे, हैं? ताश तूश खेलना जे तो आंट आ जाए है। तो बाबू, या बात तो मैंने पहले भी कही थी, जित थमने ले कोई जरूरत कोनी। भाई, उस टाइम तो इतनी गर्मी कोनी थी, इब ज्यादा गर्मी होने लगी, बता के करां? कोनी, ले कूलर ले आ जाऊँगा, एसी लगवा दी तोरा अपने। ना, ना, एसी ठीक कोनी, कूलर ले के धर दे बस। आजकल एसी वर्गा यार है कूलर भी। ठीक सै, वो भी बिल्कुल एसी का घणा खर्चा हो जाए, बिजली बिल बहुत घणा हो सर, जगह जगह छापे पड़े। तो जिद्दे मैं कहने लग रहा हूँ। और एक बात और, इब का एतवार ने है ना, छुट्टी मार लिए। एतवार की तो छुट्टी रहे न्यू, और कोई छोटा मोटा काम आ जाए तो और कोई काम हो तो भी, और किते कोन जाना, वो छोरे न दूध प्या के आना है। अच्छा, फिर अगला वो आ लिया के बेरा? हाँ भाई, बेरा लिया जिद्दे तो मैं कहूँ हूँ, तेरे चाचा अशोक आया था। तो मेरे चाचा अशोक तो है ना, लेण देण की भी सारी बात खोल ली है। एक बात सै मनदीप, निरी बावली बूच मानना है। अरे ये बात है ना, आगला का पहले खोल ली थी। तो बाबू पहले खोलोड़ी ठीक हो है, कल ना फिर बिना काम में लड़ाई होंगी हांडे। लड़ाई आला तो काम ए कोन छोड़्या, पहले ये पक्का काम कर आए थे इन बातां का। और सुन, किमे तो तेरे तो जुगाड़ होगा। और ये छोरी की है ना टूम टाम अर किमे भाई तैयारी करोगे ना जिद्दे बात बनेगी। ठीक सै बाबू, ये बात न्यू है, ब्याह आगे से कद सी कटेगा तो देखांगे आगे। अरे देखना क्या होता, स्याणा बालक हो गया, और इब करना ही करना, ज्यादा टाइम आप लेवा ही कोनी, वो गोद और भरवा ले। हाँ, अच्छा, महीना दो महीना में ब्याह मांड देंगे। तो ठीक सै बाबू, महीने दो महीने पड़े हो जाएगी, इतना तो तैयारी आराम तै। बेटा, छोरी के ब्याह में है ना, तैयारी करदी करदी भी टाइम निकल जाया करे, बेरा ही कोन पाट्या करे। ठीक सै बाबू, तू कहेगा मैं तो उस तरह कर लूँगा। हाँ, किमे मैं जुगाड़ करूँगा, किमे तेरे धोरै कट्ठा हो रहा हूँगा, किमे लोन पोन ठा लिए, हैं? लोन लान तो के है बाबू, न्यू है, तो चंद्रपाल पर ले लेंगे। चंद्रपाल ताईं तो मन्ने कह राखी है, फिर न्यू है ना, घणे लेंगे तो घणा ब्याज लगेगा, हैं? किमे अपने घर ते भी काम निकल जाना है, उस बरगी तो मौज कोनी। ठीक सै, वो तो कोई बात नहीं, कर लेंगे जुगाड़ पानी। हाँ, तो मैं इसे बेस पे बुलाया था, या बात करण खातर है कही ठीक सै, कूलर आज ले दूँ के? देख ले, तेरा आज टाइम है तो आज ले दे, और नहीं भाई देख, तड़का तो बस ले दी। तेरी बुढ़ापा पिलसण आ रही, चल वा भी कढवा ल्याऊंगा। देखी भाभी, यो सूट सुथरो है ना? जोण सा सूट तने सुथरा लागे, वो ही मंगवा ले। ना, मंगवा के तो तम ही दोगे, बस न्यू है देखियो, तमने ज्यादा बेरो है पसंद को। हमने तो पसंद का बेरा है, पर तू अपनी पसंद के बारे में भी बता दे। मेरी पसंद के बारे में? जो हमने बटेऊ देख्या तेरे ती, तने पसंद सै कि ना सै वो? भाभी, तमने देख्या तो पसंद ही होगा ना, और तम ही के माड़ा गेली करोगे के? माड़ा गेल्या तो ना करां, पर आजकल के बालकां का ऐसा ही हुआ है, कदे किसी ने बाहर पसंद कर रही हो और किसी ने लाइक करती हो, तो मेरे तै खुल के बता सके तू, मैं तेरी भाभी कम दोस्त हूँ। तो भाभी, ऐसा कुछ भी कोन्या, ठीक है, और मैं कॉलेज में जरूर जाऊँ, पर मैं छोरे पसंद करने ना जाती। ना, इसी बात ना है, पर फिर भी साथ पढ़े हैं बालक, तो के जान पाटे है? ना भाभी, आज तक तो देख मैंने ऐसा कुछ सोचा नहीं है, और अगर कोई होता भी तो मैं तुमने पहले ही बता देती। रिश्ता करना के बाद में की खाक बताऊंगी? किसी बात करे भाभी तू भी। फिर भी जिया, मेरा तो देख फर्ज सै, हैं, और तू मेरे ते नहीं बताओगी, मेरे ते कुछ भी बात शेयर नहीं करेगी, तो किस ते ही करेगी? भाभी, इसी कोई बात होती तो मैं जरूर बताती, अब इसी कोई बात ही कोनी, तो के बताऊं? चल कोई बात ना, ना बात सै ना, तो बटेऊ का नंबर सै के ना है? मेरे कन कोना, मैं क्या करूँ थी? चल कोई बात ना। और फिर अच्छा भी ना लगे पहले बात करे तो। अच्छा? और इतनी समझदार है तू? समझदार तो मैं हुई। कोई बात कोनी। मैं न्यू कहूँ थी, तैं अपनी लिस्ट बना लिए, के के चीज़ तन्नै ब्याह में लेके आणी है, किसे किसे कलर के तू सूट लेके आओगी, किस हिसाब की तू शॉपिंग करेगी, मैं करवा ल्याऊंगी गेल्यां जाकर। देख भाभी, ये शॉपिंग शॉपिंग का ना मन्नै ना बेरा। रही बात सूट साट की, तन्नै मेरे तै बहुत ज्यादा बेरा है, तो भाभी तू अपने हिसाब तै ले आइए, ठीक है? और ज्यादा खर्चा करने की जरूरत ना है। कदे यो भी ले ले, यो भी ले ले, बस जो चीज तन्नै पसंद आवे है ना, तू सारियां में हाथ मारण लग जाए। तो ब्याह तो बेबे एक बै होया करे, और सारी पसंद की चीज लेके जाया करे छोरी। म्हारे तो एक छोरी है, अपनी नणद का ब्याह धूमधाम तै करूंगी कती, और जो तेरी मन में इच्छा हो सारी पूरी करूंगी। भाभी, धूमधाम तै तो कर दियो, पर बस मैं नू चाहूँ कि तम घणा खर्चा ना करो। कल नै फिर मन्नै भी नू लागेगा कि देखिए, मैं बोझ बन रही हूँ थारे ऊपर और थाम ही कर्जा उतार दे हांडो। नहीं, फिक्र करने की जरूरत ना है, इब तेरा बाबू और तेरे भाई बैठे हैं, अपने आप संभाल लेंगे। तू खुल के अपनी जिंदगी जी, बावली सुथरा ढाल, जो तेरे मनपसंद चीज हो वे ल्या, और सुथरा ढाल ब्याह होगा और सुथरा ढाल अपने सासरे जा। ठीक है भाभी, तू के मानै थी? ना, क्यों मानूंगी मैं? हाँ? मानने की चीज हो तो ही मानूंगी ना, बिना काम की चीज क्यूकर मान सकूं हूँ? ठीक है, कद चालोगे मार्केट? मार्केट में माँ तै बूझूंगी मैं, पैसे वैसे का कर देगी इंतजाम, फिर चलांगे। और खान पीन पर ध्यान दे ले, माँ पै तेरा वो घलवाऊंगी किमे शरीर में जान आ जा तेरे। भाभी, इतना टाइम हो गया, जद मोटी ना हो रही, इब के खा के होंगी? कोई बात कोनी, हो जाएगी, बेफिक्र रहा कर। जब तक तो पढ़ाई की टेंशन थी, इब तो तेरी पढ़ाई भी पूरी होगी। हाँ, ये ब्याह की टेंशन होगी कि फिर वो अगला घर किसा मिलेगा। ना, बढ़िया ही मिलेगा। जब म्हारी छोरी में संस्कार अच्छे हैं, तो बटेऊ भी अच्छा ही मिलेगा। के बेरा भाभी, कई कई बार है ना किस्मत खराब हो जाया करे। ना, तेरी कोन्या, तेरी अच्छी ही सै। अच्छा। मुंह फुला रख्या सै, हैं? मन्नै तो को मुंह फुला रख्या ना। अच्छा, मन्नै दिखदा कोनी, जणै मेरा माथा में की फूट रही सै। तो फिर बता दूंगा तो क्या होगा? बता ए दे ना, बेरा के कर सके है? क्यों? रहने दे न, क्यों खामखा की बात करे? देख के बकवास करण लग रहा है बुढ़ापा में आके। मैं बकवास करूँ हूँ? तो और कौन करे सै? ना, तन्नै बेरा है आच्छी ढाल, तेरा भाई किसा सै, के जरूरी था वो बुलाना? तन्नै बेरा है उड़ै जाके कितना सड़दम तारया है, और चौधरण नै के के बोल्या है वो। रे तो बोल गया, बाल गया। चौधरण का गेला मजाक करे सै तो और किसका गेला करेगा, बता? देख, मैं है ना, इसे ढाल रहेगा ना वो, तो ब्याह में नहीं बड़न दूंगा उसनै, समझा दिए। तो ब्याह में उसनै ना बड़न देगा, तो भाती किसनै बुलावा, तेरे भाइयां नै? मेरा भाई क्यों? तो और के? तेरे काके ताऊ के आ जाएंगे, जरूरी है वो अच्छा, आना? काके ताऊ के आ जाएंगे और मेरे भाई बैठे बैठे देखेंगे, हैं? अरे तो एक वो है थोड़ी है, दो और सैं, वो आ जाएंगे। फालतू की बात ना कर। अरे के हो गया? वो छोरा रोकण गए थे ना, तेरे मामा नै पी ली होगी भाई। कोई बात कोनी बाबू, मैंने कह दी। पिया करें खुशी में। समझा दिया था। अरे वो तेरी मौसी नै उल्टा सीधा बोल गया, वो रोवै थी पाछै। ठीक, इसकै तो समझ में कोनी आंदी। हंसी मजाक नू है रिश्तेदारी। तो इतनी देर में वा होगी, उस आला खसम के बेरा मन्नै के के बोल गया, मन्नै तो कदे नहीं कही। हंसी मजाक तो और मेरे गेला नहीं करेंगे तो किसके गेला करेंगे? ठीक सै, कुआं में पड़न दे। इब सुन भाई, न्यू है, सारा काम ठीक सुलट गया। हाँ, काम इब सुथरा सा दिन देख के ना, और ब्याह और टिकवा ले, और ब्याह टिकवा के पीला दाणा करके तेरे चाचा नै दे दे, आगलां कै भेज दे। तो संजय शास्त्री ब्याह में जा रहे हैं क्या? आ जाए फिर आया बस ब्याह कटवा लेंगे। गलत तो नहीं कहंदा हूँगा मैं। ना, ठीक कह सै, गलत के कहना होता। बता दिए किमे तेरी और सोच हो तो। कितने दिन का देना? 6 महीना का, 3 महीना का तो। तेरा दिमाग खराब हो रहा है, इतना लंबा थोड़ी होया करे। 6 में क्यों, आराम तै बता दो। 11 ही दिन का भाई, 11 ही दिन का। 11 दिन का कोई ब्याह दिया करे? 11 ही दिन का जा सै ब्याह, ठीक सै। 6-6 महीने, साल साल भर। मेरे ब्याह में तो को दिया, हमने 3 महीना दिया था। अरे वा टेम और थी, इब टेम और सै। सुन मेरी बात। यो कह है ना, तो 21 दिन का कर देंगे फिर। ठीक सै। ठीक है। बात भी नहीं होंदी कहना सै। और बात यहाँ के हो जाऊंगी ना, उड़ै गोले, कुज्जे, वे के भेली, वे ल्याणे सै। जो रस्म पल्ले पीले करने सै। अरे जो रस्म रिवाज हो, ले जिए। ब्याह की तारीख तो कटवा लूं, पछै न्यू कहंदी बात तो। हाँ, ब्याह दिया पछै न्यू दिखाऊंगी भाई। भाई, उसनै पंडित जी नै ना घर नै बुला लिए। बुला लूंगा। पूरा तू बैठ के दाऊं, तू ही बूझ लिए। हाँ, घर नै। मेरा तो थारा पेटा कोनी भरै, किमे करवा लूं चाहे मैं काम। अरे पेटा क्यों कोनी भरै? हाथ में लेण नै तो तू एक सै, और तेरे ऊपर पेटा कोनी भरै। मेरी बात है। और वो तेरे मामर के भी भाई पैंट कोट देऊं, कुर्ते पजामे करूं, के वो तो मन्नै बेरा कोनी, तू के देओगी, के नहीं देओगी, लेण देण भाई, यो छलकेगा घणा फिर। ठीक सै। और 1.25 मण मिठाई होगी, तड़कै नू ना कह दिए, 1-2 किलो दाणे घाल के नर पकड़ा दे। बात या समझ, चाहे भाती हो, चाहे कोई रिश्तेदारी हो, इसे नाराज करके नहीं भेजेगी। चाहे 2 किलो लाडू फालतू लाग जाओ, चाहे एक पैंट बूट फालतू लाग जाओ। अरे तो सफारी ले आइए, गिनती करके ना, और सारां के एक सफारी आ जाएगी। के गई है, सारा सामान तितर बितर हो रहा है कति, हैं? अब देख ला कानी करके गई, देख क्यूकर जगह छोड़ राखी सै। तसला गेल के बतलावै है? तसला गेल ना बतलांदी, थारे ती कहूँ, देखो कितनी जगह छोड़ राखी है, रंग पेंट करण आले कति ठीक ना थे। अरे तो दूसरा हाथ लगेगा ये इसका। अच्छा। एक के बार करके गए हैं। फिर ठीक सै, तो ढंग तै करवा दिए, देख आड़े के जंगले जंगले धोरे घर। तो मैं तो ड्यूटी पर जा रहा था, कम तै कम बाबू था घर ना, तू थी का धोरे। मैं एकली के के करूं, मैं भी तो लाग रही थी, मैं सामान न्यून तै न्यून सरकाणा, रंग पेंट करण में। कोई ना, चलो, यो काम तो होंदा रहेगा। मैं न्यू कहूं था, के नाम है, तू शाम नै मेरे गेल चलिए, 1.5 लाख रुपया की मन्नै ना टूम बनवाई सै, अर लाख एक और लागेंगे। तो बाबू बोझ हो रहा है के? कित तै ल्याओगा इतने रुपये? इसे वो उधारे ठाए हैं मन्नै, पाछे दे देंगे अगले के। मैं न्यू कहूं, ये ब्याज ना ठाओगा और कति धरती में बैठा देगा, उभरने नहीं देगा ब्याज तो। छोरी का ब्याह का सुक्का पक्का कर दें? मैं न्यू ना कहती सुक्का पक्का कर दे छोरी का ब्याह, मेरे भी तो टूम चढ़ा राखी है तमने, वे दे देंगे न्यू कह के न्यू पॉलिश करवा के। और जब कदे तेरा ब्याह तो हो जा, जब तू मेरी बनवा दिए। ना स्याणी, तेरी टूमां नै फिर समझा करते हैं। तो वे भी तो थमने चढ़ा राखी हैं, और मेरी मैं कित घर तै बाहर की सूं, मैं थारी कोन्या, मेरा कोई फर्ज नहीं बनता इस घर में? तो कोई बात कोनी, तो देख, खर्चा लागणा है अपन वाली में। ना, खर्चा कितना लागेगा? बावली बूच बात नहीं करया करे। उन टूमां नै करवा दे पॉलिश और वे चढ़ा दिए न्यू कह के न्यू। जितना कम बजट में काम करेगा ना, जितना कर्जा सर कम होगा, उतना ठीक रहेगा। स्याणी, देख ले। देख रहा। बाकी मैं यार, मेरे मुंह तै या बात कह कोनी सकता। क्यों रे, क्यां तै कोनी कह सकता? जीवन साथी हो आप मेरे और मैं आपकी। बावला, जो भी कुछ फैसला ले, बोल बतला कर लिया करें। न्यू कोनी होया करे, तू करेगा, तेरी जिम्मेवारी है। मेरी भी नणद सै इकलौती। चलो ठीक सै, के मैं लत्ता कपड़ा लेणा खातर जाऊँ ना बाजार में, जब बता दी, रुपये दे दूंगा थमने। देख, मैं तो ल्याऊं कोनी, मैं तो पीहर गई थी। क्यों? जब ब्याह है, ब्याह में तो लत्ते कपड़े नए लेके आने पड़ेंगे। चार पांच सूट सिमा के ल्याई थी नए, कदी पहरे भी ना हमने। हाँ, जी आन दिवा ल्याऊंगी। जी आन तो दुआ ल्याओगे, एक आधा लिया ही है। स्याणी ना बणा तू। सै मेरे धोरे, मैं झूठ ना बोलती। रह जांगे, लेकिन मेरा नाम तो एक लेके आना तने। तीन साड़ी मेरी भाभी धोरे नई धरी हैं, उसकी मंगवा लूंगी, वे बांध लूंगी। क्या मैं सूट चाहिएंगे छोरी छारी के ब्याह में? छोरा के ब्याह में जरूरत पड़ा करे, किते घोर चढ़ी पे, किते बारात में। छोरी के ब्याह में तो देख, अपने घर तै अपनी लाडो जाएगी तो वो बतेरी तकलीफ हो जाए। चलो ठीक सै, बाकी न्यू स्याणी, तू भी मेरा इतना साथ दे रही ना, बहुत बढ़िया काम हो जाएगा। अच्छा, मैं तेरा साथ नहीं दूंगी, कोई बाहर का देगा? बावला। ठीक सै, तो ब्याह लोवा अंदाजा है, अपना तैयारी करी जाओ। हाँ, चिंता ना करे तू। एक एक दिन सिर पाणा लाग रहा है। के आगन हो ले माँ, घणी महंगी थोड़ी थी, इतनी सुथरी साड़ी थी, जो छोरी खातर ले ले तो सुथरी लाग गई। पैसे भी सुथरे लागण थे, ठीक सै, फेर दे देंगे, के बुढ़ी हो सै। फेर की बात ना करे, जो पहली चोट में जो चीज देखे ना, वाए सही होया करे। बस रहण दे। के बात होगी, इतने सारे तो कपड़े लेके आई है, सारे तेरी तो पसंद के हैं, एक ना मिला तो क्या हो गया? कपड़े की बात ना करे जिया। शुरू शुरू में न्यू है, साड़ी सूड़ी सुथरी ढंग की हैवी हैवी लेवेगी ना। ये ना बांधण देते मैं साड़ी, मैं पहरेगी लवर टी शर्ट। न्यू बता, साड़ी बांधूंगी कित मैं, के सुथरी लागूं साड़ी बांध के? हाँ। सुथरी क्यां तै कोनी लागे, नई नई के सुथरी लाग्या करे। सै तो या इतनी के। फिर क्या हो गया माँ? कोई बात ना, या ले आई सल, पैंट ले आई है, टी शर्ट ले आई है, न्यू बोले मैं पहरेगी। हाँ, नहीं, नहीं, वे थोड़ी ना पहरेगी। ए बेबे, तो रेखा बावली हो रही सै, ओड़ तो लागी थी खसिया मांडण ने, और उरा आगी। तो माँ घणी महंगी ना थी, 3500 रुपये कोई घणे कोनी आंदे आज के। कोई बात ना, फिर छोरा सा हो जाएगा जब दे देंगे। छोरा सा हो जाएगा के मतलब, नई के सुथरी लागे रेड कलर की साड़ी। राम ने दया आई सै, जमा सी लग गए थे। हाँ बेबे, तू किमे कोन कहंदी? सुन ना, फिर दोबारा जाऊंगा ना मार्केट में, गाड़ी लेके चलांगे। तू जहाज लेण तो रहण दे, और आ जा तावली तावली। देख क्यूकर लाल मुंह हो रहा सै बांदरी की ढाल। और मेरे ते सामान उठवा रखा भाभी, वाह। ले, मेरे दे। ना, रहण दे, मैं पकड़ लूंगी। ले, ले, देख। बेबे, क्यूकर कड़ कड़ तो खा ली मैं साची। इसी तो होगी म्हारा बहू और इसी होगी म्हारी छोरी। हाँ, तू सही है माँ, जमा। जमा सही है बेबे। पैदल पैदल लेके गई है मार्केट में भी। अरे, हे बेबे, नींबू पानी बना ले बस, दो गिलास पीऊंगी मैं तो, तिस लाग रही है बहुत घणी। बुलाना नहीं सुनूंगा, ब्याह में पक्का आना है। अरे एक हफ्ता पहले। कि एक हफ्ता पहले तो भाई टाइम लागे कोनी, क्यों झूठी बात करवावे? तन्ने भी छुट्टी ले राखी सै, तेरा आला काम भी मन्ने करना पड़े है। और रही बात ब्याह में आण की, कार्ड की कोई जरूरत कोनी थी, इसा तेरा घर, इसा मेरा घर यार। फिर भी कोई बात कोनी, ले पकड़, मेरे सिर उलाहना कोन रहा, तड़के नू कोन रहा, मेरे ते के कार्ड दिया था भाई। ना, ना, इसा उलाहना वाली। और वो तेरे मैंने वो एक काम की कही थी कि रुपया की। हाँ, वो रुपया मैं कढवा लिया था। ना, ब्याह में रुपये थोड़े थोड़े लागेंगे। कोई बात कोनी, तन्ने कोई चिंता लेने की जरूरत कोनी। ले, एक बार तो ये 1.5 लाख रुपये बने। फिर लाख? लाख रुपये मैं खत्म गेर दूंगा। वो लिकड़े कोनी। देख सोनू, सीधी सीधी बात है, मैं ऊत लेऊँ कोनी, उनका ब्याज दूंगा तने। भाई, ब्याज ने फिर और किसे पे लिए मनदीप, फिर अपनी यारी दोस्ती के काम आई? मेरा मुसीबत में तू काम आ गया, रुपये साथ दिए। कोई बात कोनी होंदी, और धूम धड़ाके ते ब्याह करना है। क्या चीज की जरूरत हो, आधी रात ने फोन कर दिए, और मैं भाई एक दिन पहले नहीं, दिन का दिन तो जरूर आऊंगा। चलो ठीक सै। क्यों, काम का प्रेशर इतना तन्ने बेरा है। अर मेरा भी तन्ने बेरा है, थोड़ा एडजस्ट कर लिए। कोई बात नहीं, तेरा वाला काम के लाग रहा था, मैं तो फाइल पेंडिंग छोड़ के जा रहा था, वे सारी निपटाऊंगा। के करूँ यार, घर में मैं भी तो एकला रह गया ना। हाँ, जरूरी है। मेरे सिवा कोई करणिया कोनी। ब्याह शादी के रोज होवे हैं। हाँ। अर फिर न्यू है, छोरे का ब्याह है। अंकल आंटी ठीक सै ना? हाँ, सारे ठीक ठाक सै। अंकल बच रहा है? बच रहा है। गर्मी बहुत ज्यादा है। हाँ, ये तो मैंने कूलर ले लगा दिया ना ऊपर। कूलर? माँ तो कूलर के नीचे रहा है। एक एसी लगवा दे। कही थी मैंने एसी, फिर न्यू बोल्या ना, गाम में एसी ठीक कोनी होंदी। चाय पिला दे। ना, चाह चू कोनी पीऊँ मैं, ये मन्ने वो कार्ड दे के आने, सारी रिश्तेदारी में भी जाना है। ना, बढ़िया है, न्यू है काम निपटा अपने। हाँ। और वो है, वो थोड़ी एक बुआ सै और थोड़ी रूसणी सै। अच्छा। वो गेल लेके आनी पड़ेगी मन्ने। मनदीप, इनकी गलती कोनी, बुआ और फूफा रूसण के हो हैं। इस बात का तो मन्ने भी कोनी बेरा, लेकिन मेरी बुआ तो कसूती रूसै है। और फिर मन्ने कही थी, मेरी जगह कोई और किसे बालक ने राख ले दो चार दिन। हम बा, प्रदीप ने जाणे है, वो ही छोड़ गया काम। क्यों? तन्ने बेरा उसका, खिज्या करदा, छोटा मजाक कर दिए, साला मजाक तो उठ्या कोनी करदा, वो साहब ने कोई मजाक कर दिया, भाज गया जिद्दे, बोला, मैं आज पाछा आऊंगा कोनी ऑफिस में। नौकरी करनी क्या सीखे ला भाई? प्राइवेट नौकरी। आज की नौकरी है अगर, ये भाभी भी, हाँ, कितने दिन हो गए? काल 7:30 बजे छोड़ आऊँ साहब ने। ये एकला काम होया ना। ये 5 बजे छुट्टी हो जाए। अभी दोनों होंदे तो 5 बजे फिर तो दिक्कत है कोनी थी। कोई बात कोनी, तू आराम तै जाए तो। कोई ज्यादा तकलीफ है तो थोड़ा बहुत करवा के ना, ना, ना यार, तेरा ब्याह का काम सै भाई, और बहुत घणे काम हो जाए ब्याह में। देख के फिर भूल जा, तन्ने कहूँ। यार, बार बार ये क्यों शर्मिंदा कर रहा है मनदीप मन्ने? ठीक सै, मन्ने को थैली दे देना। ले, दाम ले लिए भाई। ले जाना थोड़ा ठीक कोनी लागूं, कह रहा को राह में खोस लेगा। आज का टाइम नहीं साहब। और वे बाकी है ना, मैं खाते में गेर दूंगा, ठीक है? ठीक सै। हटके टूम टाम भी बनवानी दे रखी है, वो ठा के ले जाना। सारे काम जरूरी हैं भाई। चलो ठीक सै। ठीक है मनदीप। हैं? मन्ने तो बेरा जिसा सै, थारा ही और थी चाल चाल। अरे भाई, परिवार का यो ही खुटेबा हो है, और कोई बात कोनी होंदी। क्या हो गया? ठीक है। के होता काकी, पवन धोरै गए थे भाई, छोरी का ब्याह सै जी, कढ़ाई चढ़वावां सां। नाइट का डेढ़ दे सी, बोला मैं कोनी आऊँ। ना आण दे नै, के वो नहीं आओगा तो छोरी ब्याही ना जागी, अक सासरे ना जागी वा। तू तेरे कानी भी देख लिए, कदे नै ओड़े ताश बाजदे पावां फिर तेरे। देहली पर नहीं चढ़ण दूंगी। छोरे का ब्याह में रूस जा, छोरी का ब्याह में के था उसका रूसण का? अरे छोरी का बाप सूं मैं, और माँ का जाया है वो, इस कारण तो जाणा पड़ गया। तो माँ का जाया है, उसने कोनी दिखी या बात, हैं? ते मैं उसके सारे वाण्या में आगे खड़ी थी, सारे वाण्या में। एक बार फोन करया करते, फोन के गेल भाजी जाया करती मैं। हाँ, तो यही तो गलती होगी अपने तै, अपना फर्ज था और मैं जा आया, हैं? बस ठीक सै, ये फर्ज नै उरे तै ही राख लिए बस, आगे बढ़ने की कोई जरूरत कोनी। और कर लियो अपना काम। काम तो करना है, काम के किसे का सारा डट्या थोड़ी है करया। तो उसकी रांडी क्या बोली? वा भी नाट गी, बोला यो जाओगा तो मैं आऊंगी, नहीं मैं भी कोनी आऊं। उसकी छोरी के ब्याह में गुट्ठी मन्ने घाल रखी, कानां के बाले मैं दे के आ रही, 11 सूट धर के आ रही, और सारी छोरियां की मान करके आई। के बात, मैं फद्दू थी? अरे तुरत का लिप्पा दिखे है, कोई कोनी देखे उन बातां ने, के कर दिया गेल ने। भगवान मन्ने देण जोगी करो, किसी का लेण जोगी ना करो। बस तो फिर क्यां खातर बाजण लाग रही है? बाजूं भी कोनी। काकी रुक जाइए बे, क्यों? अरे क्या तो रुक जाऊं भाई, न्यू बता, कुणबे की तो शोभा होया करे। न्यू कहेंगे तड़कै लोग तो पड़के खां, अरे बोले कुणबा बैठे बैठे। मान गया तेरी बात, कुणबे की शोभा हो सै, पर गली में क्यों बैठे हो? अपने भीतर बैठ के कर लें दो बात ये। खावां और तमाशा देखेंगे लोग। अरे तमाशा तो दिखा दिया पवन ने, नहीं कोई न कोई देख रहा था। ले बाबू, पूरे हैं। ओह, मन्ने तो ना रात नींद पूरी कोनी आंदी। तो गीतां वाली मैंने कुछ रात ने 2-2 बजे तक गाई जां सै, सच्ची जाण का नाम ही कोनी। 10 का ले दिए मन्ने। अच्छा। खुला रुपये चाहना पड़ा तो बता दिए। ठीक सै, ले धर दियो उठे। ठीक है, ले इसे मैं धर दूंगी भाई, दे दे ले। ये मामा, 100 काम में और 100 निपटाऊंगा मैं। अरे, ध्यान रखिए, ठीक सै ना, कदे धर के ना भूल जा। ब्याह शादी का काम सै, कदे न्यू इधर उधर तू भूल्या कर माँ। भूलूं क्यां खातर थी भाई, एक न्यारा बना रखी सै वा, ताला कुंजी की। ताला मार दिया हथवा ते। हाँ, ताली गेल रखो। तू बाबू मेरी मान दे, किमे धोरै रख ले, इब किमे चाहना पड़ेगी तो हम बार बार में टिच्ची खोल देना। मांग लूंगा तेरी माँ कने, किया किते जा है। कह दे दिए मन्ने, कदे ने फिर न्यू कह दे इतने थे, इतने थे। 20 काम लगी पाओगी। अशोक, आ जा भाई। अच्छा देवर बैठ जा ना। आ जा। किमे ना, देवर भाभी ने बैठ जा। सही टाइम पे आ गया काका। और क्या नाम दे, कढ़ाई चढ़ी, सारा काम सही चल रहा है। और सुथरा काम चल रहा जमा। कोठा वाला काम भी संभाल लिया के? मैं तो सब किमे संभाल लेऊंगा भाई, फिर संभालण जोगा कोनी रहा इब। देवर क्यां तै कोनी संभाल लेगा तू कुठार नै, अट्टा कट्टा पड़्या है, और हमने तो सारा ये ब्याह तेरे ऊपर सौंप रख्या सै। भाभी, तू समझी कोनी मैं के कहना चाह रहा हूँ। अरे तू समझा दे ना फिर, गोल गोल क्यों घुमावै है? जो हाथ में रुपये ले रहे हो ना, ओहो। काम चल रहा कोनी। तो? वो टिंगर का फोन आया है। हैं? टिंगर का फोन आया? हाँ, जो जिया खातर रखेगा। हाँ, बटेऊ म्हारा लागन तलाकी। के हो गया फिर? न्यू बोला गाड़ी चाहिए जिद फेरे लूंगा। गाड़ी? हाँ। अरे अशोक, उस दिन बात हुई थी अपनी, आज गाड़ी मांगन लगे हुए। तो बाबू, मन्ने या बात पहले कही थी, बात खोल लो, बात खोल लो। तू जित्तो ने बोला, खोल राखी मन्ने बात। यो तेरा चाचा बैठा, बूझ के देख नै इसने। ससुरा के स्यामी सारी बात करी थी, जित्तो ने बोला रपिया नारियल चाहिए, आज वो चार टायरां पे ब्याह गए। हाँ भाई। कोई बात कोनी, ब्याह ना टूटण दे काका, हम जो गाड़ी का जुगाड़ करांगे। न्यू कहा करें, ब्याह ही छूट जा। हाँ, के मैं और देवर जुगाड़ में। भाई। छोरी ना छुट्या करे। मनदीप, न्यू करे, अपना वो पड़ोस में यो प्लाट कोनी, इसने सरका दे और दे दे गाड़ी, कोई बात कोनी। बाबू, तुम किसी बात करन लाग रहे हो? आज वो प्लाट बेच कर तुम ही गाड़ी दे दोगे, पाछे कोई और डिमांड करेगा फिर? ए छोरी, तू बीच में ना बोले। भाई, बीच में क्यों ना बोलूं? या कोई बात सै, जब पहले या बात का जिक्र हो लिया था कि कुछ ना चाहिए, अरे वो उनकी डिमांड बढ़ती जा रही है। तो छोरी, तेरा ब्याह टेक रखा है, तेरा बेइज्जती हो जाएगी गाम राम में, हम के मुंह दिखावांगे कि इज्जत बेइज्जती का फैसला है बेटी यो। छोरी का ब्याह टेक रखा था, बारात कोनी आई। ठीक है भाई, मैं कोना करती ब्याह, ठीक है, मन्ने ब्याह ही कोना करना। स्याणी, समझा ना छोरी नै, के कहन लग रही है? के समझाऊं? हमारी तो मर आगी काका, के करां? ठीक बोल। मर तो मेरी आगी, मैं दोनों बोलता बीच में, ठीक है। मन्ने न्यू नहीं बोला था, अक न्यू भी करना ही पड़ेगा, ये सारे काम हो रहे। भाभी, तू मन्ने एक बात बता, आज तो वे गाड़ी मांगे है, कल नै मैं ब्याह के चली जाऊंगी, फिर वे कुछ और डिमांड करेगा, फिर मैं तो नू कह दिया थारी छोरी ने वापस भेजूं मैं तो। तो एक ब्याह टेके पाछे खड़े चोट में। अशोक, 4 दिन में ही वो और के कर लिया भाई हम, हैं? भाई प्रीतम, के मैं कोनी होंदा, मन्ने न्यू लागे, चल कोई रिश्तेदारी को छोरा देखांगे। अरे न्यू खड़े पा छोरा कड़ पाओगा? बाबू, हैं? बस ब्याह उसे दिन होगा। उसे दिन होगा? ब्याह उसे दिन होगा। पर भाई। अरे वो छोरा बदली तो या जिया नाटन लाग रही है। कोई नाटी जाने दे बाबू, वो काम मेरा है, ब्याह उसे दिन होगा। हाँ भाई अशोक, एक बात में वो तो डट गया। अरे ब्याह की तारीख आज है, ईब के होगा? भाई प्रीतम, मेरे सब के समझ से बाहर हो रहा है, ठीक है, ये चाहे ना तू मेरे चाहे चार मार और चाहे 10 मार, बात बराबर हो रही है। अरे देवर, मेरा तो सिर इतनी भूंडी ढाल पाटण लग रहा कर कर के टेंशन ने। भाभी, जिसका टाबर का रिश्ता टूटा है ना, उसने बेरा हो है। खाट में तो उठण ने भी जी ना कर रहा था, बस न्यू हो रही जणू गोली खा के मर जाए, मुंह ना दिखावे। गोली खा के क्यों मर जाए? मुंह दिखावण का तो राह रहा है कोनी, है? बेइज्जती बनेगी, किम्मे कोनी। हे भगवान। मैं तो न्यू कहूँ प्रीतम, देखी जाएगी जो बनेगी। यो ब्याह अगर सरकाया जाने तो सरका दे। क्यूकर सरका दोगे, न्यू बता दो ना। अरे खड़े पा किस तरह सरक जाएगा ब्याह? किम 15-10 दिन रह रहे हूँ तो भी कहीं तेल ताई छोरी के नाम से बांध बिठा रखी, क्यूकर वा हो जाएगी? अपनी छोरी तो किते न किते ब्याही जाएगी, अगला टिंगर कित ब्याह जाएगा, हैं? मनदीप। बाबू, यो है सोनू, और हम दोनों साथे काम करया करां। अच्छा, रेखा ने बोल। फिर क्यों थी काका, अपनी जिया ब्याहनी तो है, अरे यो मेरे साथ काम करे है, मन्ने घर तै का बेरा किसा किसा नहीं। बाबा तो ठीक सै भाई, फिर ले जतरा समझ में नहीं हुई है ना, देख लिए भाई, कदे फिर यो भी न्यू बता बड़ा बिजनेसमैन है, कदे तड़के फिर गाड़ी गुड्डी मांगे। हाँ सोनू, बता दिए तू भी। क्यों शर्मिंदा करो मन्ने? तन्ने सारी बात बताई दी थी, फिर के पूछना लगा? भाई, बात ये आ कि मजबूरी थी कि हम फिर भी छोरी का करते हैं। फिर भाभी क्यों लेट करे है? ले छोरी ने। बुला रेखा ने, लेके आओ। ले उस मुहूर्त भी पहले ले, फिर देखे। मैं तो न्यू कहूँ, सब के बराबर होने चाहिए। तो मन्ने के बेरा पे न्यू रोकण लग रहा है। भाई, इसके हाथ में बालक सै। म्हारे तो न्यू होगी थी, अक बेरा कोनी कित गया है। काका, बात तो न्यू है कि थी तुम्हारी उठा बैठी, लेकिन रिश्तेदारी में बदल ली। देख, न्यू बढ़िया काम हो गया यो तो। आठ भीड़ में जो जिसका काम आवे ना, वो उसका भगवान होया करे है, न्यू थोड़ी ना। अच्छा, आगे ना जा जिया। मजबूरी का सोनू तन्ने बेरा है, और जिया तन्ने बेरा। बार बार कहने की जरूरत है कोनी। आगे ना आजा, छोरी तो रह।